پر هن مائيء جو نالو ئي آهي ڀارتي ٺاڪر. ڀارتي ٺاڪر جو زوردار تارين سان سواگت ڪيو. मी सक्कूबाई, सक्कूबाई भोपालवाली. आता काय आहे ना साहेब, वैसे तर मी मराठी आहे, पर मुखे सजी सिंधी ईंदी आहे हो. छा आहे ना की सिंधी बोली ना आहे बी बिलकुल मुंह वांगुर सुहिणी ऐं मिठी. ऐं उहा बि एतिरा साल थिया आहिनि मूंखे हिन पाहुजा मैडम जे घर में कमु कंदे कंदे, हिन करे मूंखे सॼी सिंधी ईंदी आहे हो. पर तव्हांखे हिकु राज़ जी ॻाल्हि ॿुधायां, हीअ जेका पाहुजा मैडम आहे न, हुनखे मां ॿुधायो ई कान्हे की न मूंखे सॼी सिंधी सम्झ में ईंदी आहे हो. तव्हां बि न ॿुधाइजो प्लीज़ हो. छा आहे न, हिन सां मूंखे हिकिड़ो फ़ाइदो थींदो आहे. जॾहिं हे मैडम ऐं साहब आपस में प्यार जी ॻाल्हियूं कंदा आहिनि न, त मां सभु सम्झी वेंदी आहियां अॻो भाई. ऐं पोइ न घर वञी करे पंहिंजे हसबैंड सां गॾु अॻो भाई. अच्छा, ॿी ॻाल्हि, हीअ जेका मैडम आहे न असांजी, हीअ न तीखी छुरी आहे, तीखी छुरी. अॻो भाई, कंहिंखे बि न छॾंदी आहे बुराई करण में. ससु हुजे, सोरो हुजे, निणान हुजे, गाय हुजे, गाभो हुजे, आड़ो हुजे, पाड़ो हुजे, अॻो भाई, कंहिंखे बि न छॾींदी आहे. हिकु दफ़ो त न हद करे छॾियईं. अॻो भाई सक्कू भाई, मां कोई जहिड़ी तहिड़ी माई न आहियां हो. सेलिब्रिटीज़ जे घर में कमु करण वेंदी आहियां. मायुनि में मां माई आहियां, सेलिब्रिटी माई आहियां मां. हिकु दफ़ो मुंहिंजी बुराई करण लॻी. साहब खे चए थी, हीअ जेका सक्कू भाई आहे न, हीअ चंडरी आहे, आए दिन छुट्टी कंदी रहंदी आहे. अॻो भाई, सम्झ में त मूंखे अची वियो हो की न हिन चंडरी जो मतिलबु छा थींदो आहे. सिंधी सम्झ में ईंदी आहे न मूंखे, पर मां चयो ॾिसां त ज़रा, पुछां मां हिन खां, हीअ माई सच थी ॻाल्हाए की न कूड़ थी ॻाल्हाए. चयोमांसि, अॻो भाई मैडम, तूं मूंखे सॼो दिन, तू मेरे को सारा दिन चंडरी चरी मोगी बोलती रहती हो, इसका मतलब क्या होता है? चए थी, सक्कूबाई, चंडरी का मतलब बहुत प्यारी और चरी का मतलब तो बहुत समझदार और मोगी, मोगी का मतलब तो इंटेलिजेंट. चयोमांसि, हा, इहो मतिलबु थींदो आहे हिन जो. आईमांसि, मां बि वेंदी कम ते. चयोमांसि, अॻो भाई मैडम, तूं त वेह हिते. ख़बर त मां छा चयोमांसि? चयोमांसि, मैडम, तूं केतिरी समझदारी सां पंहिंजो घर हलाईंदी आहीं न, अॻो भाई, तोखां वॾी चरी त किथे न हूंदी. ऐं हो साहिब, अॻो भाई, तोखे केतिरो प्यार कंदो आहे, हा, तुंहिंजी हर डिमांड पूरी कंदो आहे. हुन खां वॾो चंड्रो त मां किथे न ॾिठो. ऐं हूअ तुंहिंजी भेण नंढी एतिरो पढ़ी लिखी आई, हूअ MLB ऐं MBA ऐं FMBA. अॻो भाई, न करे त हेतिरी मोगी आहे. हुन खां पोइ न हुन मैडम जो चहिरो ॾिसण जहिड़ो हो, ईअं पियो लॻे फोटो खिची छॾियांसि. लॻे पियो कुता मुठी विया अथसि मुंहं ते. हुन ॾींहं खां पोइ न मूंखे कॾहिं चंडरी ऐं चरी त चयईंसि न. हलो, केरु? रणवीर सिंह? ओहो साहिब, अरे साहिब, अचां थी न मां. अरे मां हीअं आयसि, हीअं वियसि न. अरे सल्लू भाई जे घर त मां सुबुह जो ई कमु करे अची वियसि न. हो, अचां थी, अचां थी. छा आहे न, जेको रणवीर सिंह आहे न, भावनानी सिंधी आहे जेको, उनजो कमु मूं खां सिवा न हलंदो आहे. हा, मतिलबु मुंहिंजे कम खां सिवा न हलंदो आहे. हिन करे न मां हाणे वञां थी हुन जे घर में. ठीकु आहे, जय झूलेलाल. هلي ري هلي سکمائي هلي. اهڙي ڪم واري مائي کان ته ڀڳوان ئي بچائي. ڪيئن لڳي هيء ڪم واري مائي؟ رکندا ٿا پاڻ وٽ؟ ها.